RDX Chhattisgarhi channel ला देखे बर सब्सक्राइब बटन ला दबाओ अउ ये घंटी ला बजाओ, ताकि जल्दी मिले आप मन ला वीडियो के नोटिफिकेशन। और सूरज, क्या चल रहा है बे? का चलही यार, ये दे ना, ये काम करे गे रहेंव, नहा के आत हूँ। क्या बोल रहा है बे? नहाए वहाए, कुछ समझ नहीं आ रहा है, हिंदी में बोलना। ते का बोलत हस, मोला समझ में नहीं आती। ये साले देहाती गंवार लोग क्या क्या बोलते, समझ नहीं आता। कहाँ शहर से कहाँ गांव आ गया, कुछ समझ नहीं आ रहा। घर जाऊं कि नहीं जाऊं? साले घर जाऊंगा तो फिर मम्मी पापा फिर छत्तीसगढ़ी में बात करेंगे। चलो देखता हूँ, घूम कर आता हूँ, कोई मिल जाए तो। साला को उड़ीसा घूमने जाता हूँ, वहाँ के लोग बहुत इंटेलिजेंट होते हैं। अउ बे, बता, का चलत हे? कुछु नहीं चल बा, बुलू। अउ बता, खेतर कबर कंजे चलत हे? चलूच हे, लेकिन पैन नहीं गिरे बा। रात देखे जाऊच कि नहीं बा? जाऊच हे। साला छत्तीसगढ़ में सब छत्तीसगढ़ी में बात करते हैं और यहाँ उड़ीसा में सभी उड़िया में बात करते हैं, किसी को हिंदी नहीं आती, सब देहाती हैं साले। हे, इधर आ। आज्ञा, किसी समझ नहीं आ रहा, बता। हाँ। इधर आ बोल रहा हूँ। डाकू से क्या वो? जी माँ। भाई, कौन सा गांव है? यहाँ कोई होटल वगैरह है कि नहीं? काड़ा कौन से वो है, मैंने पूछ बात। साला पागल आदमी, खाने का होटल। खाना खाबा? हाँ, खाना खाने के लिए। ସିଆଡ଼କେ ଯିବା, ଏନ୍ତା ମୁଡ଼ି ଯିବା, ଏନେ ହୋଟେଲ ଅଛି। हाँ साला, क्या कह रहा है, मुझको समझ नहीं आ रहा है। ତୁମେ କାଣା କହୁଛେ, ଆମେ ନାଇଁ ବୁଝବା। हर साले देहाती लोग क्या क्या बोलते हैं, कुछ समझ नहीं आता। मैं चलता हूँ। काकड़ कहला वो किसी समझ नहीं आयला। उड़िया मोर जान है, मोर अभिमान है। है साला काड़ा जान बा। ये साला होटल जैसा लगता है, यहीं जाकर खाऊंगा। क्या देहाती जैसा होटल है, फिर भी यहीं खाना पड़ेगा। ये साला होटल जैसा लगता है, छोटा सा बेकार होटल, यहाँ खाऊंगा तो मुझे उल्टी हो जाएगा। କାକଡ଼ା ତାରୁ ରେ ରଞ୍ଜଭା, କାକଡ଼ା ତାରୁ ରେ ରଞ୍ଜଭା। का करत हन रे रनुआ? इसने कहा बानी से। का करत हव से? ग्राहक बानी नहीं आत। कोई है क्या होटल में? पानी वानी लगाओ रे, ग्राहक आत बानी। का मोबाइल कोचकत तानी रात दिन। सेठ बुलावा तानी, ग्राहक आ गए। इला पानी। कौन सी भाषा में बात करते हो बे तुम लोग? साले उड़ीसा में रहकर भोजपुरी में बात करते हो। ए सहरिया बाबू, एके हम ना भूला। ई हमार मातृ भाषा बानी, हम एके ना छोड़ा, चाहे ई उड़ीसा को छोड़ दे। ई हमार जान बा, अभिमान बा। साले सभी लोगों को अपने मातृ भाषा पर अभिमान है। साला मैं भी यहाँ नाश्ता नहीं करूंगा, जा रहा हूँ मैं। साले भोजपुरी लोग भोजपुरी में बात नहीं करेंगे तो क्या बोलेंगे? सारे सहरिया बनता है। ये साला कैसा खटारा रास्ता है, वहाँ उड़ीसा पे भी परेशान हुआ हूँ, यहाँ छत्तीसगढ़ में भी वही हालत है। यहाँ के साले अनपढ़ लोग ये रास्ता वास्ता क्यों नहीं बनाते? साला कौन है, इस आदमी से पूछता हूँ अब। Hey man, what are you doing? कोन साले हा? काबर जोड़े फिरत हे? Hey man, what are you doing? साले को जाकर समझाना पड़ेगा। क्या कर रहा है? बोल रहा हूँ तो समझ नहीं आ रहा है। क्या कर रहा है? ये साले देहाती लोग कुछ नहीं समझते। अरे भैया, आ ना जी, आ, आ। यहाँ बैठ के बात करबो। का का बोला है जी, समझ नहीं आत मोला। यहाँ बैठो भैया, आ, थक गया बस, हाँ। ए भैया, ते पहले छइहां म बैठ तो, छइहां म बैठ, तहन बता तोला, बैठ। का कहा था ते, हाँ, जरा पहले बता मोला। क्या कर रहे बोल रहा हूँ बे, साला यहाँ मेरे को छाया में लाकर बिठा दिए बे यार। छइहां म बैठ गे त का गा बाबू, थोड़ा थिरा ले गा, अब्बड़ घाम हे, कहाँ जात हस तेला बताओ। साला मुझे छत्तीसगढ़ी वत्तीसगढ़ी नहीं आता, डैमेट लोग बदतमीज। अरे भैया, ते हा हिंदी सिंधी मारत हस, छत्तीसगढ़ी वाला न हमन छत्तीसगढ़िया म रथन, छत्तीसगढ़ के हन, त कैसे करबो बता? क्या कर रहे हो बोल रहा हूँ। धान छोलत रहेंव खेत ला, धान वान बोना हे के, पानी ह घलो नहीं गिरत। साला हिंदी विंदी आता नहीं क्या? सब देहाती लोग हो एकदम। अपने बच्ची को भेजना मेरे साथ, एकदम टैलेंटेड बना दूंगा, हिंदी इंग्लिश सब एकदम आ जाएगा अच्छे से। लोग चांद पे पहुंच गए हैं और साले छत्तीसगढ़िया लोग अभी तक खेती किसानी ही कर रहे हो। सब देहाती हो साले, सब के सब देहाती हो छत्तीसगढ़िया लोग। ए परदेसी बाबू, छत्तीसगढ़िया मन ला गारी मत देबे। अभी तक से सुने हों, जतका भी सुने हों मैं, देहाती देहाती कथस ते। तोर माँ बाबू मन कहाँ जनम ले हे? छत्तीसगढ़ में। अउ कोन हे मन देहाती हे? ओकर पेट ले ते आए हस। त तहूँ देहाती हस का? तहूँ देहाती हस फेर। छत्तीसगढ़ में बाहर जाके, दिल्ली में जाके, मुंबई में जाके पढ़त हो, अउ गाँव में आके सब ला देहाती हे, ये वो कहात हो। छत्तीसगढ़ी बोली भाखा ल भुला गे सब के सब। जतके बड़े बड़े पढ़त हो, पढ़ात हन बड़े बड़े स्कूल में, सब गांव के संस्कृति सब ला भुला जात हो। अब ते सुन, छत्तीसगढ़ी बोली मोर अभिमान हे, मोर जान हे, मोर माँ के भाषा हे, जेला मैं जनम ले तब सीखूं। छत्तीसगढ़िया मन हा अगर जनम लेथे, जे दिन ओकर दई बाबू हा जे दिन जनम देथे, त लइका सीखथे, त ओला कथे, "जा बाबू भात लानबे, जा बाबू साग लानबे, जा बाबू अइसे कर।" अउ छत्तीसगढ़ी में सीखथे, धन हिंदी में, अंग्रेजी में सीखथे, छत्तीसगढ़ी बोली में ही सीखथे। छत्तीसगढ़ी बोली में सीखथे, अउ ओला सुनथे, त जानथे कि भात कथे, साग कथे। अब बड़े बड़े स्कूल में पढ़ लेथो तुमन हा, बड़े बड़े अंग्रेजी जान लेथो, तहन काय भात, काय साग नी जानो, फूड कहाथो, भात ला छोड़ देहो, अनाज कहाथो, अउ कछु राइस कहाथो। What are you talking? I am not understanding. तोला रे बाबू छत्तीसगढ़ी समझ नहीं आत, अंग्रेजी में समझात। When Biharis people talks in Bhojpuri language, when Odia people are talks in Odia language, when Punjabi peoples are talks in his motherland language, so why do we feel ashamed of our Chhattisgarhi language, which is our motherland language? अब हिंदी में समझ, हिंदी में क्या बोल रहा हूँ मैं। जब उड़िया लोग अपने उड़िया भाषा में बात करते हैं, उड़ीसा के लोग, जबकि लोग अपने पंजाबी भाषा में बात करते हैं, जब बिहार के लोग अपने भोजपुरी भाषा में बात करते हैं, तो छत्तीसगढ़ वाले भाषा में। मैं तुम्हें हिंदी भाषा और अंग्रेजी भाषा में इसलिए बात किया ताकि तुम समझ जाओ, छत्तीसगढ़ में ऐसे ऐसे इंटेलिजेंट लोग पड़े हुए हैं जो पूरा देश को बदल सकते हैं, लेकिन अपने छत्तीसगढ़ी भाषा को कभी छोड़ नहीं सकते। मैं शर्मिंदा हो गे हूँ काका, ते ह मोर आँखी खोल दे। त देख बाबू, छत्तीसगढ़ी बोली भाखा ला हमन तो खैर संवार के रखे छन, लेकिन तुंहर असन पढ़े लिखे मन, जेमन ह बड़े बड़े दिल्ली मुंबई में पढ़त हो, जेमन सब ला जानत हो, तेमन छत्तीसगढ़ ला आगे नहीं लेगहू, त हमर असन किसान मन ह, गंवइहा मन ह काला आगे लेगहू? छत्तीसगढ़ के नाम ला कैसे रोशन करबो, कैसे करबो? हमन कुछ नहीं कर सकन, लेकिन तुंहर असन पढ़े लिखे मन ह आगे जाहू, देश में हमर नाम रोशन करहू, छत्तीसगढ़ ला आगे ले जाहू, तब आगे बढ़ही। अउ तुही मन ह छत्तीसगढ़ ला पीछे करहू, त कति दाह ले बनही? छत्तीसगढ़ के नामो निशान मिट जाही गा। आज के बाद मैं ह छत्तीसगढ़ी बोलहूँ, टिंग के मारे मैं ह वो अंग्रेजी बोलत रहेंव, ते ह ऐसे अंग्रेजी बोले कि मैं ह तोर अंग्रेजी भाषा ला घला मैं ह समझ नहीं पाएंव। अब छत्तीसगढ़ी भाषा ला मैं ह आगे ले जाए के भरसक प्रयास करहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में आए दिन आदमी मन हा फेसबुक में, व्हाट्सएप में, मैं हमेशा कमेंट देखथों कि छत्तीसगढ़ी भाषा ला दर्जा दे जाए राज्य के भाषा के, धन नहीं दे जाए। छत्तीसगढ़ी बोली ला छत्तीसगढ़ में बोले जाए, धन नहीं बोले जाए। मैं देखथों गांव के गांव, शहर तो खैर शहर है, गांव के आदमी मन घलो ऐसे करथे कि छत्तीसगढ़ी बोली गोठियाए बर शरमाथे, लजाथे, ऐसे समझथे कि मैं गंवार हूँ कथे धन काय। वही चीज ला मैं दर्शाए के कोशिश करे हूँ कि छत्तीसगढ़ी बोले बर तो खुदे शरमाथे आदमी मन, बड़े बड़े पढ़े लिखे नौजवान मन ह, ओमन ला तो कोई मतलब ही नहीं छत्तीसगढ़ी बोली भाषा से। छत्तीसगढ़ी बोली ला दर्जा देना चाहिए छत्तीसगढ़ी के। काबर, जब ओड़िया मन अपन उड़ीसा में ओड़िया में बात करथे, पंजाबी मन अपन पंजाबी भाषा में बात करथे, जब मराठी मन अपन मराठी भाषा में बात करथे, महाराष्ट्र के मन ह, अउ सब जगह मन ह अलग-अलग अपन लैंग्वेज में बात करथे, अपन खुद के लैंग्वेज में बात करथे, त ओमन ला जब शरम नहीं लागे, जब ओमन ला कोई ये लोक लज्जा नहीं रहय, ओकर मन के अभिमान है वह, त हमन ला का अपन छत्तीसगढ़ी बोली, अपन भाषा ला बात करे में कोई परेशानी जाही? नहीं जाना चाहिए। जेला हमन होए हन अउ सीखे हन, जबरदस्ती सीखबे ते भाषा हिंदी अंग्रेजी हरे, लेकिन जेला हमन होथन अउ सुन के सीख जथन, वो हमर छत्तीसगढ़ी भाषा है। त छत्तीसगढ़ी भाषा ला राज्य भाषा के दर्जा देना चाहिए अउ आगे ले जाना चाहिए। अउ सभी जन से ये अनुरोध करथन कि छत्तीसगढ़ी भाषा ला बोलो अउ छत्तीसगढ़ ला आगे ले जाओ।